हमारे देश के आदरणीय प्रधानमंत्री जी, दुनिया के सबसे लोकतंत्र देश के प्रधानमंत्री जी, सबसे बड़े, और दुनिया की सबसे बड़ी पार्टी के कार्यकर्ता हो आप, बताओ, दुनिया में सबसे बड़ी पार्टी है, उसके मुखिया जी, मैं तो आपसे एक बात ही कहना चाहूँ हूँ कि आज ये हमारे जो बच्चे इसमें यूक्रेन में फंसे हुए हैं, उन्हें काढ काढ ल्याण लाग रहे हैं। एक आधा बालक की मौत का पता भी लाग लिया भाई, एक आधा उसमें भी रह रहा होगा, आज उनकी जान पर बन रही है। तो अगर आप ये मंदिरां का झगड़ा में ना बड़ते, ये मंदिर बनाने वाला में, ये इसमें अरबों रुपया इसमें आप संसद भवन में आप लाण लाग रहे, इतने महंगे महंगे आप हवाई जहाज खरीदण लाग रहे, इतने वो इसमें पैसा लाण लाग रहे, अगर यो पैसा हमारा देश में ये मेडिकल कॉलेज बनवाए जाए तो हमारे बालक क्यों बाहर जाए? आज क्यों हमारो पर्याप्त आवे? और फिर ये दूसरी आपने कर दी इतनी महंगी पढ़ाई, जब ये बताण लाग रहे हैं भाई, अक उड़े तो 30-35 लाख में एमबीबीएस हो जाए है और आड़े करोड़ां तै ऊपर जा है। तो आप एक बात बताओ, ये इतनी महंगी आड़े पढ़ाई इस देश में क्यों है और उड़े सस्ती क्यों है? आप इसमें ये क्यों नहीं कर देंदे? ये इतने टैक्स ठोक रखे, इतना वो कर रख्या, और फिर देखो हमारा देश नंबर 1 सै, सबका विकास होने लाग रहा है और सबका साथ मिलण लाग रहा है। साथ तो क्यां में मिलण लाग रहा है और वह क्यां में विकास होने लाग रहा है, विकास दिखण लाग रहा है। आप एक बात बताओ, आड़े पंजाब में गए थे चुनाव में, तो उड़े के होया था, किसान आगे होंगे भाई, उनका तो था 13 महीने हम उड़े बॉर्डर पर रहे हाँ, और के बेरा वो आए हैं, अक भाई को और कोई ऊं बुलाए गए हैं, कोई पार्टी की फंडिंग उसमें बताओ तो भाजपा के झंडे ले रहे थे, वो खड़े देखे थे हमने, वीडियो आई थी, उड़े फंड करके ना पे जो उल्टे भाज आए अपने देश में ते भी, अक भाई कह दियो चन्नी साहब तो मैं अपनी जान बचा आया। इब ये हमारे बालक ने बताओ किसने कहेंगे अक भाई हमारी जान बच गई। इब एक की तो जान चली गई और इतनी मुश्किल हो रही है। और भाई ये एक वो हमारी भाई बेटी नेहा सांगवान है, जिसने वो अपना फर्ज पूरा करण लाग रही है, ना तो देश, ना उसका रिश्तेदार, ना वो गुआंढ के, ना कोई कौम के, और उनके लिए उसने न्यू कही है कि मैं भारत में नहीं आऊंगी, मैं इनके पास इतने दिन तक रह रही हूँ। तो वो बताऊँ है, वो जिसके पास रहा करती उनका कमरे में, भाई उनका वो आदमी फौज में था, उसके दो बच्चे बताए, उसका घरवाली वो आदमी फौज में जा रहा है, भाई देश में उड़े जो है ना, डर हो रहा है, माहौल खराब चल रहा है। तो उस हमारी बेटी ने न्यू कही है कि जब तक जो है ना मैं जिंदा रहूंगी तो ये भी जिंदा रहेंगे। अरे न्यू बताओ, एक वो हमारी बेटी, वह नारी शक्ति जिसका तुमने बेरा ही नहीं के होया करे, खामखा बेटी बचाओ बेटी पढ़ाओ और यो करण लाग रहे, वह तो उड़ै अड़ी बैठी है दूसरा देश में, अक जो है ना मैं इनकी मदद करूंगी, इनकी रक्षा करूंगी, और आप अपना देश में तै भी भाज आए थे, बोले मैं जान बचा आया, क्यां का जान का खतरा था। तो मोदी साहब, मैं तो न्यू कहूँ, यो रुपया आप यो खामखा जो लाण लाग रहे हो, यो हमारा देश में आड़े ला दो। तो ये न्यू बताओ, अमेरिका में, ब्रिटेन में कितने जाले पढ़े लिखे बालक बताओ हैं, जो बड़े डॉक्टर हैं, बड़े वैज्ञानिक हैं, बड़े इंजीनियर हैं, उनमें तकरीबन ज्यादा भारत के हैं। जै तम आड़े इनकी कदर कर ल्यो, इनका आदर मान कर ल्यो, तो यार हमारे देश में ना रहो, जो हमारा देश एक नंबर पै आवे। आप जो के करे, आप तो पार्टी का बधावा करना है, संघ का बधावा करना है, इन मंदिर बनाने, इनका घंटा बजाने हैं, इनमें भाई जो ना चढ़ावा होगा, उसका अपने पार्टी का विस्तार करना है। पार्टी थारी भतेरी बड्डी हो रही है मोदी जी, इब इस देश के बारे में किमे सोच ल्यो। इब ये न्यू बताओ, कै दिन हो गए, आज उनमें तो फिर ल्याण लाग रहे हैं। हम देखा हाँ, उड़े भाई जो है ना हवाई अड्डा पर उतरे तो आपके मंत्री उन्हें फूलां के बुके सौंपण लाग रहे हैं नंबर बनाण खातर। अर बोले भाई वो वंदे मातरम वाला और भारत माता की जय तो बोलने ठीक, और सारे के सारे के कहे नरेंद्र मोदी जी के उससे काट लिया इनने। भाई नरेंद्र मोदी का उसमें के है? यो तो अपना मुंह तै कहण लाग रहा भाई, मतलब 35 बरस भीख मांगी है, मतलब चाह आला था, इसका के है? यो हमारे देश का है भाई, ये हमारे हवाई जहाज जाण लाग रहे, हमारे देश के हैं भाई। और ये जो इसमें ये हमारे मिलिट्री के जहाज, ये हमारे देश के हैं। और जब यो सब बचानिया है, तो ये न्यू कहण लाग रहे भाई, ये अंधभगत है, और ये पार्टी में प्रचार करे, भाई मोदी का दुनिया में डंका बाजा है, दुनिया में डंका बाजा तो ये इतनी आफत क्यों आ रही है? ये उसके वो जो गुआंढी देश हैं भाई, ये पोलैंड है और ये के के देश हैं, उन्हें आप ऑर्डर करो और बसां में बिठा के ल्याओगे म्हारे बालकां ने, और उड़ै भूखे तिसाए मरण लाग रहे, उन्हें इतनी जाडा पड़न लाग रहा, खाण का उनका प्रबंध नहीं, सोण का उनका प्रबंध नहीं। कौन देगा उन देशां ने भाई, म्हारे बालकां ने काढ के ल्याओ, अपने साधन अपने बस करके ले जाओ, और भाई फिर इन्हें जहाजां में छोड़ के जाओ, क्यां का डंका बाजे है? अरे खामखा जो ना प्रचार करण लाग रहे हो, ठीक सै भाई, या दूसरी पार्टी का मठ हो गया, या के वो लिया भी ना थी, कांग्रेस ने भी देश का नाश से ठा रखा था। मैं किसी राजनीतिक पार्टी तै नहीं हूँ भाई, पहले भी बताया करूँ, आज भी बताऊँ हूँ। अक या सारी भ्रष्टाचार, रिश्वतखोरी सब किम चाल्या तो था कांग्रेस ते। इसमें भाई कुछ आदमी ठीक भी हैं, कदे को भाई न्यू मानक बस सब ने कहे है, भाई का तो भाजपा में भी ठीक सै सतपाल मलिक के से आदमी, और भाई इसमें कांग्रेस में भी हैं। बाकी पार्टी जो है ना भाई, ये भाई यो बीमार हो रहा हूँ, कई दिन हो गए, यो तो न्यू थी भाई, कई दिन हो लिए चल रहा है, इस रोला पर बोलना पड़ गया, डट्या नहीं गया है। और खांसी जुकाम भी है। और भाई इन कसाइयां ने ये दिखाऊं, देखो ये म्हारे लठ लग गए थे, वो चोट ठीक नहीं हो ली है। कई बार लठ बाज्या था भाई आंदोलन में, यो देखो, देखियो, यो हाथ भी ठीक नहीं हो लिया है भाई, ये गम चोट लाग रही है, पुराने और हाड हो रे हैं भाई। ये देखो, देखिए खोया पर भी प्लस्तर रह रही ताई, ये देखो, देख। तो भाई हम तो फिर भी ये लाग रहे हैं, इन बालकां की सोच ठा रहे हैं। अर यो भाई के करें, उन बच्चा की तो जान पा रही है भाई, बच्चे तो जान बचाने की सोच रहे हैं। अर यो यूपी में बड़ रहा है, यो अपनी कुर्सी बचाने की सोच रहा है। अक भाई तेरी कुर्सी बचे जा, क्यों ये इतना बड़ा पंचायती उड़ै गया क्यों नहीं हो? राड़े न्यू बताओ ना, उन बच्चा की जान बच जाएगी। उसते अपना कोई मतलब, अपनी कुर्सी बचाने का मतलब ही, बाबा की कुर्सी बचा लूं, मैं अपनी कुर्सी बचा लूं। एक बात बताओ, देश पे इतनी बड़ी आपदा आ रही है, आप उड़ै गुणगान कर दिया, हांडण लाग रहे हो, हमने न्यू कर दिया, हमने न्यू कर दिया, थारा दिखण तो लग रहा है। न्यू बताओ, आपने कर भी के दिया? रोजाना म्हारी कदे कश्मीर तै लाश आवे है, कदे चीन बॉर्डर पर तै लाश आण लाग रही है, बालक म्हारे मरण लाग रहे। अगर तू इतना बड़ा पंचायती, इतना बड़ा दमदार है, तो ये रूस ने भी इसकी तोबा बुला रखी है। यो पाकिस्तान का कै घंटा का सौदा है, 2 दिन का भी सौदा कोनी है। म्हारे बालक रोज मरण लाग रहे, इस पर कर लो ना टेक। इसमें के बंधन हो रहा है? म्हारे तो भैया बात समझ में नहीं आंदी भाई, कि यो क्यूकर है। कदे तो कहे हैं, बोला वो उसकी माँ का स्याल दे के आया, उड़ै आम खा के आया, कदे कहे इमरान न्यू है। ये हमारे देश की राजनीति वाले भी हमने बेवकूफ बना रहे हैं, क्योंकि हमारी राजनीति का हमने तो एक चीज देख ली है, पहले आदमी आया करते, वो आदमी जो है ना समाज के उसमें आया करते, देशभक्ति में आया करते, और आज वाले तो भाई रुपये वाले आदमी राजनीति में आवे हैं, और भाई अपना धन का रुकाल करे हैं, और भाई रुपया न बधाण खातिर राजनीति में आ रहे। बाकी इसका जो है ना देशभक्ति का हमने तो इसमें कोई हिसाब लगता नहीं। तो जो मोदी जी, मैं तो न्यू कहूँ, ये चुनाव प्रचार ने छोड़ के ने और उन म्हारे बच्चा ने काढ ल्याओ। और ये रोजाना ये आण लाग रहे, म्हारा हरियाणा में ले दूसरे तीसरे दिन एक लाश तो, और भाई इतने, और ये कितने बड़ा देश बचा पड़ा, तो इसमें भी हो रहा होगा। तो मोदी जी, देश के बारे में सोच लिए, कुर्सी तो न्यू आंदी जांदी रहे हैं। या कांग्रेस पहले में आ गई थी, फिर डगर गई थी, तो आपका भी कोई बात ना, आप भी न्यू जाओगे तो फिर भी आ जाओगे, क्यों और तो पार्टी ने उभरण नहीं दो। आपने तो यो काम कर लिया, क्षेत्रीय पार्टियां ने खत्म करण लाग रहे हो भाई, दूसरी गाँव लाग रहे हो। तो इस राजनीति के इतनी भ्रष्ट ना करो, इसका हमारे देश के बारे में भी सोच लो। तो ये आप इनके जो है ना, ये कॉलेज आड़े बना दो, ये हमारे बालक क्या ना जा, क्या ना वैज्ञानिक बाहर जा, आड़े हमारे मिसाइल बने, क्या ना बने, इतना बाहर तो सौदा खरीदना पड़े, सारा का सारा बजट ना बाहर भेजण लाग रहे हो। और हमारे बालक तो भाई जो है ना, अपने करतब दिखाण लाग रहे हैं, और उनके उस तक करे उड़ते फिर ये हमारी इतनी महंगी ये पढ़ाई, जो भाई ये सामान हमारे देश में आण लाग रहा है, तो आप यो इसके बारे में क्यों नहीं कर लेते? तो भाई मैं तो यह बात फिर कर रहा हूँ साथियों, कि ये भाई हमारी गंदी राजनीति होगी ही, और किसी का कुछ नहीं लेना देना है, अपनी कुर्सी बचानी है। और इस मामले में भाई देखो, मैंने कांग्रेस की आज ताई वोट नहीं गेर ली है। हमने तो इस मामले में इस तरह ठीक लगी, पाकिस्तान का बळ काढ दिया था और कितने दिन चुप बैठ गया था। ये बाद में भाई फिर उसके मरने के बाद में बकवास करने लग गया है। नहीं तो भाई ठीक से वो चाहे किसी ये तानाशाह भी थी, इमरजेंसी भी लाई थी, फिर ये भाई दो कर्म उसने जो है ना खास करे थे, वो इतिहास में रहेंगे हमारे देश के में। इमरजेंसी लगाई, वो बुरा कर्म करया था। और भाई पाकिस्तान की मरोड़ी काढ दी थी। और भाई हमारे बालकां की उड़े भाई ये खुले रहने लाग गए थे, आराम से ड्यूटी करने लाग गए थे, बॉर्डर पर सोने लाग गए थे, वह पाकिस्तान की मरोड़ काढ दी थी। तो आपने जो है ना देश की तो मरोड़ काढ दी, हमारी किसाना की काढ दी, झूठे वादे करके हम उड़े ठा दिए, हमारे ताई कोई लेना देना नहीं। एक भाई पाकिस्तान की भी मरोड़ काढ दो, उन बालकां ने बचा लो, या ये कोई बात नहीं है, गद्दी आनी जानी है तो 5 साल में फिर इलेक्शन हो जाएंगे। और असल जब आप हार भी गए तो आप 5 साल कड़े लागण दो, आप तो सरकार ने फिर बीच में तोड़ लोगे। एक भाई 10 महीने बालकां की जान बचा लो और उड़े चले जाओ। कर्नाटक वाले की बहन की वह सरकार बनी थी, वह तोड़ दी, इसमें मध्य प्रदेश में बनी थी, वह तोड़ दी। भाई कोई बात ना, असल तो तम जीत दे नहीं, थोड़ी बहुत कसर रहोगी तो तम तो ढाले पड़ रहे हो, फिर तोड़ लोगे। तो मतलब जो है ना हमारे आदरणीय प्रधान जी, हमारे सराहनीय प्रधान जी, देश के सब तो बड़े प्रधान, ये जो है ना पंचायती, मतलब आपने यही बात कहूँ है कि भाई बालकां की जान बचा लो। अरे ये हमारी नारी शक्ति और ये बताने लाग रही, भाई ये दुखी होती हांडण लाग रही, सारा देश रोड पर बैठा है। ये बताओ आप, जो है ना, एक एमएलए ने पेंशन मिले, एमपी ने पेंशन मिले, भाई जो है ना, मंत्री ने पेंशन मिले, अधिकारी ने पेंशन मिले, अरे वो तो उड़े भी छक्या हो रुपये जोड़ जोड़ के ना, कमा कमा के ना, हमारा देश में तो कमाई का वो कर रहे हैं, देश सेवा तो कोई करे नहीं रहा। और फिर उन्हें तो पेंशन मिले। और ये म्हारे जो भाई कर्मचारी जितने दिन को ये गोड्डे रगड़े आओ हैं, इनकी बोल्या भाई पेंशन नहीं मिलेगी, इनकी पेंशन खत्म होवेगी। यो के मतलब है कि ये इसमें भी म्हारा हरियाणा में चाल रही है आंगनबाड़ी आलियां की, इन्हें बेचारियां 3 महीने हो गए, जडाई मरोड़ा आंधी में रोलियां में भी पड़ी है। हम तो भाई मर्द माणस थे, ठीक थे, उठ रहे थे। इन आपने घोषणा करी थी, वो मन्ने भी सुनी है, इनने दिखाई थी मेरे ताई। अक भाई जो है ना, इनको मानदेय हम बधावां 1500 रुपये, अरे यो और कोई जो कर अर्ध कौशल कौशल के था, आपने खुद ही न मांगी भी नहीं थी, आपने खुद घोषणा करी थी 2018 में, आज ताई लागू नहीं कर ली है। ये भी किते जा, काल ये बेचारी बताओ चंडीगढ़ जा थी, तो उड़े भाई जाडे का मोरा इतने इन पर टोला पर रोक रोक कर वो बसां तै तले तार दी। तड़के फिर वो दूसरी बसां में बैठा के किते किते जा छोड़ी। अरे न्यू बताओ मलंगो, तमने तक बेरा है कि भाई जो है ना, म्हारी नारी शक्ति का हम कितनी कदर करया करा हाँ और कितना वो करया करा हाँ। क्यों भाई, ना तो थारे बालक ना थारे लुगाई, तमने के बेरा इस बात का? अरे ये इनकी ये के तनख्वाह, ये बेचारी बताऊं थी 10-11 हजार ये इनकी तनख्वाह है, 10-11 हजार में आज के आ जाएगा भाई? न्यू बताओ ना, ये इसका 10-11 हजार का कोई हिसाब है? आप इनकी कुछ तनख्वाह बधा दो और ये के मांग है, ये कर दो भाई, कुछ रिटायर हो उस पर भी कर दो, पेंशन का कर दो इनका। ये एक ये और बताओ, देखे आशा वर्कर इधर कदे कोई, कदे कोई, आधा देश रोड पर है कर्मचारी। आप जो है ना, इसने खामखा अपनी पार्टी पर लाग रहे हो, राज ने भाई जो है ना, यूपी ने लाग रहे हो भाई, यूपी तो दिल्ली का रास्ता जा है। ये चुनाव फिर होंदे रहेंगे मोदी जी। मान लिया अखिलेश की बन भी गई तो आप उसने फिर बीच में तोड़ लोगे, हार तो रही हो रही है। फिर असल तो उन्हें पहले ही नहीं शपथ लेने दो, जो मान लिया शपथ ले भी ली तो फिर तोड़ दोगे, क्योंकि कर्नाटक वाले की तोड़ी थी, मध्य प्रदेश वाले की तोड़ी थी। तो मैं तो मोदी जी हाथ जोड़ के यही निवेदन करूँ हूँ आप ते, ये हमारे जो ये बालक बाहर जा रहे हैं, उनकी जान बचा ल्याओ। ये इलेक्शन ने छोड़ दो, चुनाव तो न्यू होंदे रहेंगे, न्यू आंदे रहेंगे, न्यू जांदे रहेंगे, चुनाव बथेरे पहले भी हो लिए, आगे भी होंदे रहेंगे। तो इन बच्चा की जान बचा ल्याओ भाई, जो ना आपका यो देश गुण गाओगा, ये कि मैं भूंडी सी उतर जाएगी। ये जो ये हमारी इतनी जनता सता रखी है, तो हमारा, या तो एक तो बात कह देंगे भाई, ये तो मोदी ने सराहना का काम करया है, ये हमारे उड़े इतने जमींदारा के ये भाई हाड तोड़े, वो मुकदमे लाए थे, आज ताई नहीं उठ लिए हैं, वो फर्जी मुकदमे बनवा रखे, वो नहीं उठ लिए, हमारे बालक घर तक बेघर हो रहे हैं। नहीं तो न्यू बताओ, सीएम ने आपका कहना, ये मुकदमे कम खारिज करवा कर उनके बच्चा ने ये जो जेल में गेर रखे झूठे मुकदमा, उन्हें भी आप छुटवा सको हो। इसको सीएम के किसको कौन सा की पावर है? ये तो आपकी पार्टी के हैं। अगर भाई हमारा समझौता हो लिया तो भाई इनके ये मुकदमे करो खारिज, इन बालका ने काढो जेल तै, जो इनकी मांग मानी थी हमने वो कर लियो। इब आपको आचार संहिता लाग रही है, 10 तारीख पाछे एमएसपी की कमेटी बनावांगे, कोई आप कमेटी नहीं बनाओ। झूठे हो, सब तो बड़े भाई ये कहे हैं, ये तो भगत मारे कहे हैं भाई मोदी त्यागी है, मोदी न्यू है। मैं तो न्यू कहूँ भाई मोदी जो है ना भाई बकानिया है, मदारी है और झूठा है। और भाई ये हमारे देश ने भाई लाग रहा है भाई, आज थोड़ी आशंका में है, इन चोटा में भी दर्द हो रहा है, खांसी जुकाम सा भी हो रहा है भाई, टेम लगेगा भाई, फिर बतावांगे। तो भाई अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए। भाई सारे भाइयां ने राम राम और भाई हमारे छोटे भाइयां ने प्यार।